जय जोहार संगवारी हो, मैं देवयानी साहू आप जम्मो झन के स्वागत करत हों छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 56 मा। अउ आज जेकर बारे में हमन गोठ करे ल जात हन, ओला छत्तीसगढ़ के जम्मो झन मन नाचा के पुरोधा कहिथे, अउ जेकर नाम हे श्री मदन निषाद जी। दिन भर जांगर तोड़ मेहनत के सेती थके मांदे मनखे के मनोरंजन खातिर हर युग म कोनो न कोनो साधन होय रिहिस। देश काल के मुताबिक एमा बदलाव आवे अउ एकर संगे संग विषय वस्तु घलोक बदल जावे। जब आजादी के आंदोलन गुंगवा के भभके ला धर ले रिहिस, ठउका उही बेरा म छत्तीसगढ़ में एक लोक विधा के जनम होइस, जेला नाचा नाव दे गिस। राजनांदगांव के दाऊ मंदराजी जी ला ये नाचा विधा के जनमदाता माने जाथे, जेन ह 19वीं सदी के तीसर दशक म ये विधा ला मनोरंजन के संगे संग जन जागरण के माध्यम बनाइन। दाऊ मंदराजी जी के इही बेरा म एक अउ प्रतिभा के जनम होइस, जेन ला छत्तीसगढ़ के लोक कला प्रेमी जनता मन श्री मदन निषाद जी के नाव ले जानथे। जिला राजनांदगांव के डोंगरगांव के तीर गांव बिटाल म बछर 1914 म मदन निषाद जी के जनम होइस। फेर भाग्य के लेखा ह मात्र 4 बछर के उमर म ओला राजनांदगांव के मुहारा गांव म ले आइस। बताथे कि ओ बखत पड़े दुकाल के सेती ओकर जनमभूमि बिटाल म रोजी रोटी के विकराल समस्या उत्पन्न हो गे रिहिस, अउ इही पाय के ओकर पूरा परिवार ला मुहारा में बसे ला पर गे। बिटाल गांव ले मुहारा गांव आके बसे के एक फायदा ये होइस कि मदन निषाद जी ला लइकइच उमर ले कलाकार मन के संगति मिल गे। मदन निषाद जी जनमजात कलाकार रिहिस। कहिथे ना, होनहार पूत के पाँव पलना में ही दिख जाथे। ठउका इही बानी ओकर भीतर के कलाकार ह लइकइच म दिखे ल धर लिस। तभे तो गांव के नाचा मंडली वाले मन 8-9 बछर के उमर म ही ओला अपन मंडली में शामिल कर ले रिहिन। मुहारा गांव के ये नाचा मंडली म मदन निषाद जी के बड़े भाई इतवारी निषाद जी घलोक कलाकारी करे। 19वीं सदी के 30-40 दशक म छत्तीसगढ़ में शिक्षा के अंजोर वतेक नइ बगर पाए रिहिस। एकरे सेती ओ बेरा म कोनो भी किसम के नाचा गम्मत अउ मनोरंजन के अउ माध्यम म कोनो भी घर के सियान मन नारी परानी मन ला ओमा भाग लेवन नइ देत रिहिन। अउ एकरे सेती अइसन जब कोई उदीम करे जाए, तब नारी के पात्र के भूमिका ला पुरुष मन करे। मदन निषाद जी के अभी केवची उमर रिहिस, अउ एकरे सेती ओला नारी पात्र के भूमिका खातिर जोंगे गिस। जेन लइका ह अभिमन्यु बरोबर महतारी के कोख ले कलाकारी के ज्ञान लेके आए रिहिस, ओला भला परी के रोल निभाए बर कतका बेरा लगतिस? छिन कहत ओ नाचे अउ गाए बर सीख गे। ओहा नारी के भूमिका म अतेक बुड़ गे के नारी मन के जीवन चरित्र मन ऊपर आधारित प्रसंग खुदे बनाए बर लगिस। वैसे ओ बेरा म नारी मन के ऊपर बनाए प्रसंग के जादा मांग रहे। एकरे सेती वो ह मछरी वाली, डौकी के झगड़ा, केवटिन मरारिन, ठग्गू बइगा, बासी मंगैया, बइहा अउ सउत जइसे कतको अकन प्रेरक अउ मनोरंजक प्रसंग बना डरिस। नाचा के गम्मत मन ना सिर्फ मनोरंजक होय, बल्कि सामाजिक, आर्थिक अउ राजनीतिक जागरण के बूता घलोक करे। ये जगह म ये बताना जरूरी लगथे कि द्वितीय विश्व युद्ध के खलबलावत बेरा म दुरुग जिला के आमदी गांव म रवेली वाले दाऊ मंदराजी जी के नाचा ला बंद कराए बर फिरंगी पुलिस पहुंच गे रिहिस हे, काबर के गम्मत के बीच म जेन गीत गाए जाए, तेमा आजादी के गीत घलोक रहे। ये जुझारू बेरा के आवत ले मदन निषाद जी 20 बछर के बांका जवान हो गे रिहिस। मेछा के रेख गढ़ाए ला धर ले रिहिस। एकर सेती ओहा परी के पार्ट करे ला छोड़ के जोकर के पार्ट ला करे बर धर ले रिहिस। वैसे तो परी के पार्ट ला करत ही श्रेष्ठ कलाकार के रूप म ओकर नाव के डंका ह बजे ला धर लिस। फेर जोकर बने के बाद तो महानायक के श्रेणी म शामिल हो गिस। ठउका इही बखत ले नाचा के पितृपुरुष दाऊ मंदराजी जी के संग कलाकारी करे बर लग गिस। मंदराजी जी के रवेली अउ मदन जी के रिंगनी नाच पार्टी मिंझरा हो गे। तब एकर नाव बनिस रवेली रिंगनी नाच पार्टी। ये रवेली रिंगनी साज ह अपन बेरा म भारी धूम मचाइस, अउ ओ बखत मदन और लालू के जोड़ी ह भारी चर्चित रिहिस हे। वो बेरा रवेली रिंगनी नाच पार्टी करा बड़े-बड़े नाटक थिएटर जइसे साज सामान रिहिस हे। वो बेरा नाचा ह पूरा रात भर चले, अउ जब बेरा ह पंगपंगाए ल धरे, तब दर्शक मन अपन घर के काम बूता के ओखी म भरभरा के उसले बर धर लेवे। एकरे सेती मदन निषाद जी ह ठउका मुंदेरा के पचबजी के बेरा म अइसे जोरदार गम्मत चालू करे कि लोगन मन ओकर सिरावत ले, माने 7-8 के बजत ले बइठे रह जाए। मदन जी के कलाकारी म अतका आकर्षण रिहिस कि लोगन मन अपन काम बूता ला घलो भुला जाए। ओकर अभिनय क्षमता ह अद्भुत रिहिस हे। जेन समय म वो जनाना या परी बने, त ओकर अंग प्रत्यंग ले ऐसे कोनो किसिम ले नहीं जनाए कि वो असल म कोनो पुरुष आय। अइसने जब वो जोक्कड़ के पार्ट ला करे लगिस, त पुरुष पात्र के जम्मो ऊंचाई ला छुइस हे। जब वो एक गीत गाए, "बिलई ताके मुसवा बारी म सपट के", त ओकर जम्मो हाव-भाव ला घलोक प्रदर्शित करे। वो हा एक अकेल्ला बिलई के अउ मुसवा के सब्बो दृश्य ला जीवंत कर देवे, जेन वो गीत के भीतर म समाए रहे। अउ अइसने ओ हा हर गीत के दृश्य ला जीवंत करे। बछर 1958 म ओ हा अपन मंडली के संग रायपुर के पंडित माधव राव सप्रे स्कूल म अपन अभिनय के जौहर दिखाइस। जी हाँ, प्रसिद्ध रंगकर्मी अउ नाट्य निदेशक हबीब तनवीर जी के मन अंतस म ओकर अभिनय उतर गे। अउ एकरे बाद ओकर जुड़ाव हबीब तनवीर जी के संस्था नया थिएटर संग हो गे। अउ तहान ले ओकर कलाकारी ह छत्तीसगढ़ के सीमा ला लांघ के देश विदेश में सफलता के परचम ला लहराए लगिस। वो ह हबीब तनवीर जी के संग बछर 1975 तक सरलग जुड़े रिहिन। ओकर निर्देशन म मिट्टी की गाड़ी, रुस्तम सोहराब, मिर्जा शोहरत, आगरा बाजार, भाई चना, कुश्तियों का चपरासी, चरणदास चोर जइसे अउ बिकट अकन नाटक म काम करिस हे। हबीब तनवीर जी के अलावा मदन निषाद जी ह अउ दूसर निर्देशक मन साथ घलोक काम करे हे, जेमा त्रिपुरारी शर्मा के निर्देशन म बिरसा मुंडा, राम हृदय तिवारी के निर्देशन म लोरिक चंदा, लक्ष्मण चंद्राकर के निर्देशन म हरेली, दीपक चंद्राकर के निर्देशन म गम्मतिहा आदि प्रमुख हे। नाटक के संगे संग कई ठन धारावाहिक और फिल्म म घलोक काम करे हे। देश के प्रसिद्ध फिल्म निर्देशक श्याम बेनेगल जी के संग घलोक काम करे के अवसर मदन जी ला मिले हे। ओकर लंबा अनुभव अउ योगदान बर मध्य प्रदेश सरकार ह बछर 1988 म ओला तुलसी सम्मान ले सम्मानित करिस हे। जीवन के आखिरी बेरा तक कला के उपासना करइया मदन निषाद जी ह 19 फरवरी के देवलोक गमन करिन हे। कहिथे ना कि विराट पुरुष मन सिर्फ अपन चोला बदलथे, अपन आत्मा अउ अनुभव ला अवइया पीढ़ी ला अर्पित कर देथे। मदन निषाद जी घलोक अपन आत्मा अउ अनुभव ला कतको ये रद्दा में रेंगइया मन ला अर्पित कर दिस। नाचा के रूप ह खड़े साज ले होवत सांस्कृतिक मंच अउ ऑर्केस्ट्रा तक पहुँच गे हवे। फेर जब तक ए ह जिंदा रही, अपन मनोरंजन के माध्यम ले लोगन के पीरा ला हरत रही। अउ तब तक मदन निषाद जैसे नाचा के पुरोधा मन अमर रही। संगवारी हो, हम आभारी हन साहित्यकार श्री सुशील भोले जी के, जेकर लेख संकलन ले हम आज के ये भाग ला आपके आघू में लाएन। जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 55 म आप जम्मो झन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर हमर करा बिकट अकन जवाब हे। अउ आप जम्मो कमेंट करइया मन के नाव ला हमन लकी ड्रा म शामिल करेन। अउ लकी ड्रा के माध्यम ले एक ठन नाव निकलिस हे, अउ वो नाव हे कुंती देवी जी। कुंती देवी जी, बहुत बहुत बधाई आप ला। अउ आज के हमर सवाल हे कि राजनांदगांव के तीर म कोन से अइसे गांव हे, जिहां मदन निषाद जी ह अपन पूरा परिवार सहित आके बसिन हे? आप मन अपन जवाब ला कमेंट करके दे सकत हव। देखत रहो हमर गोठ, काबर कि ये फकत मनोरंजन भर नो हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखत रहो हमर गोठ, काबर के ये फकत मनोरंजन भर नो हे। हम अइसने भाग लेके अउ आबो। आज बर अतकेच। हमला देवा विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।